सभी श्रोताओं को म्हारा राम राम सा। तो आज आपने कहानी सुणावां, चार आने की खुशी। सुणाओ राव जी। और किसान की बात। तो कांई होयो बबलू सिंह जी, के एक आगे राजा साहब। अरे। कोई बात री कमी ही को कोनी। कमी कोनी, पण बबलू सिंह जी, राजा है नी उदास रेवता। अरे। घणी मन में खुशी नी रेवती। हमें। जणे ए सगळा ही मंत्री है, संतरी है और प्रजा है, ए एक दिन सभा में बैठा। हमें। कियो राजा साहब, आपरे कोई बात री कमी है कोनी। कोनी। पण आपरे चेहरा माथे आ उदासी क्यांकी? अरे। ई उदासी रो म्हाने कीं पतो पड़े को कोनी। जणे मंत्रीगण, संतरी और सेणा समझणा आदमी बबलू सिंह मंथन करियो। अरे। कियो कोई ज्योतिष बुलाओ और राजा रे चेहरा माथे उदासी रो कारण पूछो। वाह राव जी। तो बबलू सिंह जी, अब वे ज्ञान करियो तो अब एक ज्योतिष हो बढ़िया जाणकार, बिने बुलाय लियो है। जणे ज्योतिष कह्यो के राजा साहब, आप है ना, आपरे कोई बात री कमी है कोनी। कोनी है। और आपरे इतनी माया दी है, तो आप इरो ही संतुष्ट रहबो करो। और आगे जैसे आप हाथों दान पुण्य करो और खुश रहो। अरे। तो यूं बबलू सिंह जी, ए पंडित जी आ बात बताई, तो ही राजा साहब रे तो वा चेहरा माथूं उदासी मिटी को कोनी मिटी। मंत्रीगण विचार करियो, कियो रे राजा साहब औरूं भी उदास है, प्रसन्न नहीं रहे। हमें। औरूं कोई सेणा समझणा ने बुलावां, एन राजा साहब रे चेहरा माथूं उदासी मेट देवां। तो यूं करण बबलू सिंह जी, एक अंगोठी मान लो पहरावे नी, अलग अलग के वैया राशि री, वो आदमी फिरतो फिरतो बठे आय गियो है। बिने कियो रे, तू अंगोठियां राशि री पहरावे। अरे। म्हारे अठा रा राजा साहब। हमें। जको राजा साहब रे चेहरा माथे चिंता रेवे, उदासी रेवे और प्रसन्न रेवे को कोनी रेवे। तू एड़ी कोई बींटी पहराई दे अंगोठी, जको म्हारा राजा साहब हमेशा रे लिए खुशहाल रे। हो जाई। ओ कियो सा, म्हारो ओई काम है और मैं राजा साहब ने अंगोठी पहराय देऊं। अब बबलू सिंह जी, वो आदमी अंगोठी पहरावण आलो जाणकार आयो, एन राजा साहब रे नाम री वा राशि माथे वा अंगोठी हाथ में पहराय दीवी है। पहराई तो ही बबलू सिंह जी, राजा साहब रे तो उदासी और बे मिटी कोई कोनी मिटी। तो यूं बबलू सिंह जी, खासा दिन बे आडा पड़ गया है। यूं करता करता कहनी बातां रा दिन तो बबलू सिंह जी बेगा ईज जावे। राजा साहब कियो रे चेहरा माथूं उदासी मिटे नहीं। और ए हगळा ई केवे। अरे। नी हेवे तो आपणी सीमा है। हमें। घोड़ो ले लां एन घूमने हाल। अरे। घूमने चालां जणे पूरी सीमा है जकी सगळी देख लेवां। क्यों के भाई सीमा है, सीमा रे माथे और भी राजा राज करे। अरे। तो आपणी सीमा ने पाछी देख लां के भाई सीमा हागे जगह है, जणे आपणे पतो पड़ जाई। यूं करण बबलू सिंह जी, राजा साहब तो के घोड़ा रे माथे बैठ और राजा साहब तो बठूं घोड़ा ने खड़ दियो है। अबे घोड़ो चाले अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। हमें। हपीड़ बोलतो ही घोड़ो जावे है। क्यों, बढ़िया घोड़ा राखता राजा साहब। अरे। अब बबलू सिंह जी वो घोड़ो चाले, मधुरी चाल, अन राजा साहब ज्यूं लगाम खींचे, ज्यूं घोड़ो चाले। हाँ सा। अबे जावे बबलू सिंह जी आपरी सीमा ही जिकी सारी सीमा री जाणकारी लेवे। लेवे है। आगे जावे तो एक दूसरा राज्य रो राजा हो और आपरी सीमा और दूसरा राज्य री राजा री सीमा हवे। बा लागती। अरे। बठे एक गरीब किसान बबलू सिंह, वो आपरो खेती रो काम करे। करे है। खेती रो काम करे तो वो देपारा रो भोजन करे, पेड़ रे हेठे बैठो। जिते राजा साहब बठे जाता रिया है। राजा साहब गिया तो वो किसान रे बबलू सिंह जी फाटोड़ा कपड़ा, अन मैला कपड़ा, अन वो किसान हूकी पाकी बा रोटी खावे। अरे। राजा साहब मन में विचार करियो रे, ओ आदमी हूकी पाकी तो रोटी खा और फाटोड़ा है कपड़ा। हमें। अन इन जितो तो कोई दुखी है को कोनी है। राजा साहब कियो, आप कुण? कियो, मैं किसान हूँ। अरे। और खेती रो काम करूँ हूँ। अबे बबलू सिंह कियो, आप खेती रो काम करो तो आप रोज रा कित्ता कांई रुपया कमाओ? अरे। वे किसान कियो, मैं रोज रा 4 आना कमाई लेऊं हूँ। जणे बबलू सिंह जी, राजा सोचियो रे 4 आना कमावे, अन 4 आना ऊं तो कीं हेवे कोई कोनी। कियो रे किसान, 4 आना में तो कीं हेवे ही कोनी। अरे। ओ कियो, आपने इण बात रो ध्यान है कोई कोनी है। 4 आना म्हारे वास्ते सब कुछ है। अरे। और मैं 4 आना मिल जावे जण मैं खुशहाल संतुष्ट है जाऊं। हाँ सा। और दूजा म्हारे कीं चाहिजे कोई जरूरत कोनी। एवं राजा साहब ने मन में बबलू सिंह जी दया आई। हमें। कियो, ए किसान, मैं ही रस्ते रस्ते आवतो। अरे। मने चार सोना रा सिक्का रस्ता में मिल गिया हा। अन थारो हीज खेत है। अन ए सोना रा सिक्का थारा हीज पड़िया। हाँ सा। जको तू थारा पाछा ले लेजे। ओ किसान कियो, राजा साहब, ए रिपिया म्हारा तो है को कोनी है। अन कोई दूसरो आदमी गेले गेले गियो, बिना ए रिपिया पड़ गिया हा। कियो, नहीं किसान, थारे खेत में तो तू हीज बेवे, जणे रिपिया थारा हीज है। हमें। ओ कियो, म्हारा नी है सा। अन इतो ही आप केवो तो ए रिपिया आप ले लो। वाह राव जी। आप ले लो अन आप नी राखो तो कठी दान पुण्य में काम में ले ये। लेवां। ए राजा साहब विचार करियो रे, देखो, 4 आना री कमाई हूँ वो संतुष्ट हेवे। अन रिपिया सोना रा धामा चार सिक्का, तो यो लेवे कोई कोनी, लोभ कोनी। जण कियो, मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। वाह राव जी। तो बबलू सिंह जी, वो किसान तो लोभ करियो कोई कोनी करियो। तो राजा साहब अचूमा में पड़ गया हा। राजा साहब कियो रे किसान, अब मैं तने एक बात पूछूं। अरे। जेको बी बात रो मने तू उत्तर दे देजे। अब बबलू सिंह जी ज्यादा बातां करी जणे किसान ही तंग आय गियो। कियो, बोलो। कियो, 4 आना है और रोज रा कमाओ। हमें। ए 4 आना थां की की जगह काम में लेवो, बा मने आप बताय देवो। जणे वो किसान बबलू सिंह जी आपरे भैंस रे चारो ऊंचा अन बठूं रवाने हो गियो। दो एक पांवडा गियो अन कियो रे कीं न कीं तो इने आपां पाछो उत्तर दे देवां। कियो, सुणो सा। के हाँ बोलो। कियो एक आनो तो मैं नी कुआ में नेख दूं। दूसरो रिपियो है जको मैं बीरो कर्ज में कर्ज उतार लेऊं। तीसरो आनो है जको मैं कोई ने उधार दे देऊं। और चौथोड़ो आनो है जको मैं जमी में गाड़ देऊं। वाह रावजी। ए चार प्रश्न करिया बबलू सिंह जी। एन किसान तो वो चारों ऊंच भैंस रे, एन घरां मी रवाने हो गियो। अबे राजा साहब सोचे के आपां इने ओ आपां ने प्रश्न करिया, जे आपां ने उत्तर बताई दे तो केड़ो बढ़िया रेवे। हमें। पण किसान तो रीसां बळतो ये शब्द बता एन बबलू सिंह जी होरे ही रेजो। अबे किसान चाले 61, 62, लफाक लिकतर काती पछे मिंगस। हमें। किसान तो बठे ठहरियो ही को कोनी ठहरियो। किसान जाणियो रे, ओ तो कोई ठा कठे रो ही है, न औरूं कीं पूछी न बोझायां मार देई। एन लारे फिरनी देखियो को कोनी देखियो। अबे बबलू सिंह जी, राजा साहब पूरी सीमा में फिरिया। एन राजा साहब रे तो वा दिमाग में चार बातां ही बातां घूमे। हमें। और कीं दूजी बातां घूमे को कोनी। कियो रे, देखो, चारणा कमावे न चारणा री अलग-अलग हिसाब है। हमें। पण ई हिसाब रो आपां ने तो कीं पतो पड़ियो को कोनी। राजा साहब बबलू सिंह जी पाछा महलां में घरे आय गया है। महलां में आया तो बबलू सिंह जी अब भोजन करे तो भोजन ही भावे को कोनी भावे। राजा साहब रात ने सूता तो सूता सूता ने राजा साहब ने बे बेड़ा ही सपना आवे। आवे है। राजा कियो, ई बात रा ए चार प्रश्न है, आणो उत्तर कोई दे देवे तो आपां भाई नींद धाप न ले लेवां। ए नितर बेटी ए नींद आवे नी, रोटी भावे। संतोष है कोनी। यूं करन बबलू सिंह जी सुबह दिन उगो। हमें। पो फाटी पगड़ा भया, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। अरे। तो सुबह दिन उगो। एन अब वा सभा जुड़ी। अब बबलू सिंह जी सभा जुड़ी है राणो राण। अब क्यों पूछो बातां? बातां। तो ये सगळा ही मिनख मानवी आन सभा में बैठ गया। अबे मंत्री है, संतरी है, बे सगळा ही बठे बैठ। हमें। बैठा राजा साहब जान आपरी गिद्दी माथे बैठ गया। राजा साहब आपरी गिद्दी माथे बैठा न हगळी प्रजा बैठी। एन राजा साहब कियो रे भाई सगळा ही एकर बैठा हो, एन मैं थाने कोई बताऊं, कोई बीचे बोलजो मती। कियो बोलो राजा साहब, एक ही बीचे बोलां को कोनी। राजा साहब कियो भाई सगळा ही सुणो हो। हवे। काले मैं घूमने गियो और दूसरा राज्य री सीमा में गियो। पाड़ोसी बी राज्य रो किसान हो। हाँ सा। बठे मैं गियो जण वो खेती रो काम करे। हमें। खेती रो काम करे जण मैं बीरे कने ठहरियो। ठहरियो जणे बी किसान हूँ कासी वार्ता करी। करी। जण किसान कियो के मैं चारणा कमाऊं। कमाऊं हूँ। जण मारूं भाई बहणो, भाई किसान ने चारणा रो हिसाब पूछीज गियो। जणे किसान बतायो के एक आनो तो मैं कुआ में नेख देऊं हूँ। और दूसरो आनो मैं कर्ज चुकाई देऊं। और तीसरो कियो के मैं उधार दे देऊं। चौथो चारणा रो हिस्सो कियो जमीन में इने बूर। वाह राव जी। यूं करन बबलू सिंह जी सभाळा ने कियो रे सभा में सगळा ही भाई महानुभाव बैठा हो। हमें। मंत्री हो, संतरी हो, प्रजा है। और सगळा ही आदमी बैठा। अरे। ए चार प्रश्न किसान करिया। हमें। इरो मने कोई उत्तर बता देवो। अबे बबलू सिंह जी, बठे बैठा जिका में हैंगळा में ही सन्नाटो छाय गियो। एक ने ही उत्तर आवे कोनी। हगळा ही घड़ायन गियो, राजा साहब, ई बात रो तो म्हाने उत्तर आवे कोई कोनी। राजा कियो रे, कित्ती दुनिया बैठी है, कित्ता मंत्री बढ़िया बढ़िया, पण आने तो एक ने ही आवे कोई कोनी। मंत्रियां ने कियो रे मंत्रियां, कियो हाँ बोलो राजा साहब। कियो एक मंत्री जाओ, एन सागे ले जाओ 5-10 आदमी। हवे। अब वो किसान है, आपणी सीमा रे माथे खेत आयोड़ो, बी किसान ने कठे भी रेवे, बीने किसान ने अठे लाओ। अरे। मंत्री कियो राजा साहब, आ बात तो बिल्कुल राइट है। अरे। और म्हे सोध एन म्हे उणने लेर आय जावां। एन राजा साहब म्हाने 10-15 दिनां रो खर्चो सागे दे देवो। एन म्हे जावां, एन जाणा हां, 5-7 दिनां में लेन आ जावां। हमें। एन नी जणा राजा साहब भाई ज्यादा दिन ही लाग सके। एवं कारण बबलू सिंह जी 10 एक आदमी रवाने होगा और एक मंत्री बाणे सागे रवाने होगो है। हमें। अबे आपरे घोड़ा माथे चढ़ एन खर्चो सागे ले लियो। अबे बबलू सिंह जी ओले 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 बे घोड़ा चाले। चाले है। चाले तो राजा साहब ऐलान तो पूरा बतायोड़ा। हमें। अब एन बा राजा साहब री सीमा माथे गिया। सीमा माथे गिया बबलू सिंह जी तो बठे और भी लोगां रा खेत हा। हमें। जणे बाने पूछियो कियो रे अठे किसान रो खेत है, एन गरीब किसान है, एन बीने फाटोड़ा वो कपड़ा पेरे और कपड़ा भी मेला राखे, बीरो खेत की जगह है, वो म्हाने बताई देवो। जण बबलू सिंह जी बे तो खेत रा पाड़ोसी हा। बे कियो आप दो खेत ने आगे छोड़न जावो, जण बारो खेत आपने मिल जाई। अब बबलू सिंह जी बठे गिया है आदमी, एन वो आगे आपरे खेत में बैठो काम करे। हमें। काम करे एन दसेक ने देखिया, एन भाई बिनो किसान रो की जीव आ लियो। अरे। कियो रे 10 आदमी आया है, एन घोड़े चढ़ियोड़ा। अरे। एन की न की आपां गलती कर दीवी। हाँ। ए जान कियो किसान ने, किसान आपने डरनो काम कोनी। हमें। आप डरो मती, एन आगे भागो मती। हाँ सा। म्हे आपने की कां को की नी केवां। तो किसान रो बेटो बबलू सिंह की इतनी बात बताई जण वो आराम ऊं ठहरियो, बात करी। हाँ सा। कियो बोलो, कियो आपने म्हारे राजा साहब आपने बुलावे। हाँ सा। कियो क्यों? कियो बा तो आप चालो, एन आपने म्हे अठे लान पाछा छोड़ देवां। एन आपने की केवे कोई कोनी। तो बबलू सिंह जी वो किसान बारे शर्त राख एन बारे सागे रवाने हो गया है। अबे रवाने हुयो तो बबलू सिंह जीव मूं हाले। अरे। के भाई आपां पाड़ोसी हां, ई राजा रा खेत आपणो एन सीमा माथे लागे। हमें। एन नी हेवे तो आपां तो इनी एक ही आधा बीघा ही जमी दाबी कोई कोनी। पण चालां, अबे बठे हालियां ज पतो लाग जाई। एवं कारण बबलू सिंह जी बिने घोड़ा माथे बाण एन किसान ने बठे लेर आय गया है। किसान ने लाया बबलू सिंह जी और सभा में किसान ने बठे हेठो उतार दियो। हेठो उतार न वो राजा साहब बैठा आगे सभा। अरे। कियो किसान, सीधा ही म्हारे जोड़े कुर्सी डालूं, एन म्हारे कने आप आन बैठ जावो। किसान कियो राजा साहब, आप राजा हो और मैं गरीब किसान हूँ, और मैं आपरे जोड़े कियां बैठूं। हमें। क्यों नहीं? किसान, आपने डरनी कोई बात नहीं। नहीं है। आप मारूं बे प्रश्न करिया, मने बांणा उत्तर चाहिए। हमें। आप उत्तर बताई देवो, जण मने मारे नींद मान लो आज कितने ही दिन या नींद आवे कोई कोनी। एन रोटी मने तो भावे कोई कोनी। एन मारे 18 नगर रा आदमी है, मंत्री है, संतरी है, आने एक ने ही ओ ई प्रश्न रो उत्तर आया को कोनी आवे। आप माने बताई दो के बे चार चीजां, चार उत्तर पूछ्या, जणे मारे दिमाग में संतुष्टि हो जाए। जाए। यूं करन बबलू सिंह जी, किसान तो बां राजा रे जान हामी कुर्सी माथे बैठ गया है। राजा साहब कियो, किसान, डरनी बात नहीं, आपने सौ ही गुना माफ है। और मने आप उत्तर बताओ तो मैं आपने इनाम लेवो तो इनाम तैयार, और आप मारे कनूं दो चार गांव मांगो तो गांव भी दे देऊं। किसान कियो, राजा साहब, आपने पतो है, आप बी टेम मने चार सोना रा सिक्का देवता। अरे। तो भी मैं नी लिया। एन राजा साहब, मैं लोभ में पजनाला आदमी हां कोई कोनी। माने तो चार आना दिया नी, बी में ही मैं तो बड़ो खुश रहूं। ईमान बेचूं कोनी। एन मैं मान लो यूं लोभ में पड़ता तो मारू ये काम धंधा ही वेवे को कोनी। एन चेहरा माथे रेवे उदासी, बा उदासी मिटे को कोनी। राजा साहब विचार करियो रे, आपां नी तो बेटा उदास रेवां। अरे। एन चेहरा माथे चिंता रेवे। एन बेटो किसान आयो जको बहुत अच्छो है। एन बातां बढ़िया फूटरी फूटरी बतावे। वाह राव जी। यूं करन बबलू सिंह जी, वो कियो, राजा साहब सुणो, आप आया जणे आप मने पूछ्यो कि भाई चार आना कमावे। अरे। तो थारे चार आना हूँ काई काम चाले? हमें। जणे आपने मैं चार आना रा चार आना बणे, 4 पैसा हूँ 4 आना। हमें। जणे आपने चारां रा ही मैं आप हूँ प्रश्न करिया। अरे। तो राजा साहब, पहला प्रश्न रो उत्तर है, राजा साहब सुणो। कियो सुणाओ। कियो मैं आपने कह्यो के एक आनो है जको मैं कुआ में नेख देऊं हूँ। तो राजा साहब, एक है नी, मैं मारा परिवार है छोटो मोटो, बीरे माथे मैं मारा रिपिया लगाई देऊं, कर्जो उतारूं। और बीरो भरण-पोषण करूं। एन ईरो उत्तर ओईज है के भाई ओ जको मैं कुआ में नाखूं। हमें। और दूसरा आना रो आपने कियो कर्ज। अरे। तो मैं कर्ज दे दूं, तो कर्ज यूं है के मैं मारा माइत बाप है, बांरो कर्ज मारूं है नी, जिंदगी में उतरे कोई कोनी। जणे बांरो मैं मान लो फर्ज निभाऊं, एन बांणा मैं कर्ज उतारूं। अरे। बांरे माथे मैं मारा रिपियो एक आनो लगाई देऊं। राजा साहब कियो, वा रे किसान, वा रे किसान। वाह। कियो दो और है उत्तर, बांरा उत्तर बताओ किसान। कियो राजा साहब, तीसरो आप हूँ प्रश्न करी। अरे। तीसरो प्रश्न करियो के भाई एक आनो मैं उधार दे देऊं। तो राजा साहब, मारे लड़का है, लड़की है। अरे। बांरे माथे खर्चो लगाऊं, कपड़ा लत्ता पढ़ाया रा, बे वो आनो बांणे माथे खर्च कर देऊं। जणे बाने उधार दियोड़ो है, जणे मोटा है ही, जणे बे उधारो मारो पाछो चुका देई। जणे मारी बुढ़ापा में सेवा हो जाए। राजा साहब कियो, वा रे किसान, वा रे किसान। वाह। कियो रे चौथो सवाल। अरे। कियो राजा साहब सुणो, चौथो उत्तर है राजा साहब, चौथो आनो आपने कियो के मैं जमीन में गाड़ देऊं हूँ। तो राजा साहब, एक आनो मैं हमेशा रो बचत करूं। जको मारे टाबरां रे मारे भाई एंड में काम आगे वास्ते काम आवे। कियो, वा रे किसान, वा रे किसान, म्हारे चेहरा माथूं उदासी चिंता मेट दीवी है। एन भाई किसान, म्हारे कहणा भाई कुछ कुछ इनाम ले जा। हमें। कियो राजा साहब, म्हे इनाम लेवणिया आदमी हां को कोनी हां। और इनाम लेवता लोभ में पजता जणे खुश रेवता को कोनी। तो राजा साहब, म्हारो आपने ओज कहणो है। अरे। आप हमें कांई चिंता उदासी में रेवो, वो मने ई कारण मने ठा है। अरे। कियो बोलो। कियो आप जेड़ा राजा अठे नेड़ा नेड़े ही राजा नहीं। अरे। एन पराक्रमी हो। तो भी आपरी इंछा रेवे, हाँ, के मैं और बढ़िया बण जाऊं। तो राजा साहब, आ मन है, ओ मन तो आगे आगे बढ़तो जावे। तो राजा साहब, इण मन ने संतुष्ट कर लो। और अबे आप यूं सोचो कि आपां ने दियो है ना, जको ई बहुत बढ़िया है। अरे। तो आज पछे आपरे चिंता उदासी रेवे कोई कोनी रेवे। तो बबलू सिंह जी, हमेशा इणी आदमी ने मिले, बीं में आदमी ने समझ लेणो के भगवान दी जको ई बढ़िया है। अरे। आगे आगे हो तो मन बढ़तो रेवे, तो इणी मन री कोई सीमा है को कोनी। किसान बे उत्तर बताणो बबलू सिंह, बे राजा साहब री चिंता और उदासी मिट गी है, खत्म हो गई।